जय जोहार, राम राम संगवारी हो। हमर कल्चर में आप मन के स्वागत हे। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो। आप मन के कृपा, दया, दुलार, मया से मैं भी बहुत अच्छा हूँ संगवारी हो। अउ आप मन जैसे प्यार दुलार अतना वीडियो ला दे हो, वैसे आशा करत हूँ ये भी वीडियो ला उतना ही प्यार दुलार दो। तो संगवारी हो, बढ़थन आगे वीडियो के ओर। तो संगवारी हो, साइड में देखो, ये तो होगा। शायद जान गए हो या फिर पता नहीं होही, तो मैं बता देता हूँ। जे चीज़ के आप मन ला इंतजार रहिस ना संगवारी, वो चीज़ आ चुके हवे। और सबसे बेहतरीन चीज़ तो ये है कि ये एक गंवई स्टाइल में बनाए गए है। ऐसे कोई जगह नहीं लगत है कि ये मन ना बाहर के हीरो हीरोइन है ना। ये ओरिजिनलिटी यही होथे कि गांव के हरे तो गांव जैसे ही दिखना चाहिए। फिर हाँ, सबसे बहुत प्यारा लगत हे तो जो हीरोइन है लड़की, ओकर साड़ी है ना, जो पूरा गाना में वो साड़ी पहन के ही डांस करे हे और बेहतरीन अपन एक्टिंग दिखाए हे। संगवारी हो, जहाँ तक आप मन देख सकत हो, डांस के स्टेप बहुत ही प्यारा है। और अमलेश नागेश भाई के तो बात ही अलग है, वो बहुत ही प्यारा, वो जैसे भी पहिरही, ओला बहुत अच्छा जचथे। वो वैसे भी पहली से ही वीडियो में वो अपन ओरिजिनलिटी दिखाथे, काबर से दिखावा दिखाबे नहीं करे, है ना। तो साइड में आप मन देखते जाओ कि बहुत प्यारा प्यारा जैसे कोरियोग्राफी जो भी करे होही, बहुत प्यारा कोरियोग्राफी करे हे। एक एक स्टेप आप मन देख सकत हो, बहुत ही प्यारा है। फिर हाँ, सबसे बड़ी बात ये है संगवारी हो कि हमर जो छत्तीसगढ़ के कल्चर, जो गांव में धान बोआए रथे, है ना, धान खेती करथे, एक किसान मन के वही सबसे बड़े रोजी रोटी है। सबसे फेमस बात तो वही है कि अगर छत्तीसगढ़ में धान नहीं बोआही तो पूरा दुनिया खाही कैसे? काबर से छत्तीसगढ़ के धान ला दुनिया खाथे, चावल ला ओकर। तो संगवारी हो देखो, अब दूसरा धान के बीचों बीच में मन स्टेप करे हे, लेकिन बहुत ही प्यारा लोकेशन लगत हे ये में। और खास बात ये है संगवारी हो कि ये में देखो, गाड़ी बेला दिखाए गए हे। हाँ, ज़्यादातर आप मन देखे हो कि छत्तीसगढ़ी में ज़्यादा वो का बोलते हैं, कार वार ये सब कुछ दिखाया जाथे, लेकिन ये मूवी में, ये सॉन्ग में ये दिखाए गए कि देखो, गांव के एक नॉर्मल इंसान, नॉर्मल अगर कोई गही गाना या फिर कोई बात करही काकरो से तो एकदम नॉर्मली बात करथे, वैसे टाइप के एमे देखो एक गाड़ी बैला के, हाँ, एक ले गे गाड़ी बैला वाला, और ये ज़्यादा अच्छा लगे संगवारी हो। फिलहाल दूसरा धान वाला स्टेप है, वो तो बहुत बेहतरीन लगत हे। और सबसे अच्छा बात बोले जाए तो हमर छत्तीसगढ़ के कल्चर, जैसे बस्तर एरिया संगवारी हो, तो बस्तर एरिया में ना जैसे सब एक साथ मिल के राउंड डांस करथे, वो एमे दिखाए गए, आप मन देख सकत हो। और सबसे खास बात, एमे आप मन जो ये गाना ला सुनहू ना संगवारी हो, तो अब पहली बार तो ये गाना ला आप मन हा सुन चुके हो हंडा मूवी में, लेकिन ओकर से हट के दर्शाए गए हे। एला वही सिंगर आवाज़ दे हे, सुनील सोनी जी हा, जेकर आवाज़ ला पूरा दुनिया सुनथे और सबसे बेस्ट क्वालिटी ओकर आवाज़ हे, तो ओकर तो तारीफ करना बनथे संगवारी हो। तो बस यही बोलना चाहूँ, सब हीरोइन में वो गांव वाला जो लड़की रहिथे ना, वो पूरा साड़ी पहने हे, तो ओमे ओकर पूरा सादगी झलकत हे कि वाकई में एकदम, मतलब, गांव के नवा नवेलिन जैसे शादी होके आथे तो फिर साड़ी पहन के मस्त पानी बर जाथे या फिर कुछ भी करे जाथे, तो थोड़ा, मतलब, मनमोहक लगथे ना संगवारी हो। तो ये वाला फील है, बड़ा प्यारा, अच्छा लगत हे। आप मन ला भी देख के अच्छा लगत होही, है ना? तो जाके पूरा गाना देखो। से ज़्यादा मया दुलार देने वाला हमर शख्स जो हमर बीच में आवत हे फिर से, वो 2 मई को है, लेकिन ओकर पहला रिलीज हो चुके है, पहला सॉन्ग जो आप मन ये डिस्क्रिप्शन में देख सकते हो जाके। बहुत ही प्यारा संगवारी हो, मीठा मीठा कमेंट जरूर करू। और खास बात ये है संगवारी हो कि ये में जो डांस के स्टेप एक एक ठो, एक एक ठो, एक एक ठो जो बीट लगाए गए हैं ना, वो बहुत ज़्यादा मन ला भाथे। मैं तो देखे तो गदगद हो गए संगवारी। बस अब यही इंतजार है कि मूवी जल्दी से आ जाए। और आप मन के का राय है, जरूर बताओ। लेकिन सबसे पहले बात, अगर आप मन ला वीडियो पसंद आत होही तो जरूर लाइक शेयर करके अपन प्यार दुलार जरूर दू। अब मैं तो नहीं जानू संगवारी हो कि लोग का सोचथे का नहीं, लेकिन भाई हकीकत बताना हमर काम है और सच के साथ देना हमर काम है। ये नहीं कि अमलेश नागेश के हम हमेशा सपोर्ट में, नहीं से नहीं, हम सबके सपोर्ट में हैं। तो जावव, सबसे पहली ये मीठा मीठा प्यारा सा गाना सुनो और अपन भाई ला देखो, अमलेश नागेश ला, जो बहुत दिन से हमन ओकर इंतजार में रहिन कि कब ये आतिस पिक्चर में, फिर से ओला देखे ला मिलतिस। तो सबसे पहला सॉन्ग तो आगे, तो हमला अब इंतजार बस मूवी के हे। तो पहली ये सॉन्ग ला जाके देखो और अपन प्यारा प्यारा कमेंट करो। और का बोल सकत हव, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए अपन ख्याल रखो संगवारी हो। लव you all guys, जाके देख लो वीडियो ला, ठीक है, बाय, लव you.